हाँ, नमस्ते प्रणाम भैया लोग। आप लोग कैसन बाड़ी? आशा करब वही मस्त हुई बा लोग। हमनो जब बढ़िया बन जा हमन जा केहन भगवान जी छठ पूजा के दिन से बरसत बना। आज 3 दिन हो गल। एम बारिश भइले में सबसे ज्यादा नुकसान हमनी के बा किसान लोगन का, किसान भाइयन का। जैसे धान जैसे पक गल बा, अब काटे के समय हो गई बा, बारिश होत बा, बैरा पक गल बड़ा, सब नुकसान बा। लेकिन भगवान के मर्जी बा, का करिए ना करिए। अब इन्हें के ऊपर बा 3 दिन हो गल बारिश होत। देखत बानी धान बा पूरा पक गल बा, बारिश को जैसे कटात ना बड़ा सन। यही बा भैया, किसानन का बहुत नुकसान बा एमन। हाँ तो भैया देखत हई एकदम धान पूरा पक गल बा। अब मौसम देखी, मौसम पूरा एकदम बादल घेरले बा। वहीं तक मौसम खुलल ना बा, पूरा हवा तेज चलत है। जेमन धान फान पूरा गिर गल हुआ बारिश होते, पूरा नुकसान बा। किसानन के बहुत दिक्कत बा। इतना फसल मेहनत से बोले बनी जा, लेकिन नुकसान हो जी तो फिर का मतलब निकली। देखिए मौसम कितना घनघोर बादल घेरले बा, हवा भी तेज चलत बा।